अशी न हलंदी असां बारूद जी बाहि तुंहिंजे अंदर में ओते छॾींदासीं। हाशिम मूंसां छाजे लाइ था ॻाल्हायो? मूं तव्हांजो कहिड़ो ॾोह कयो आहे? वेहणो अथव त वञी बहादुर सां विढ़ो। हाजी शरीफ तुंहिंजो ॾोह इहो आहे जो तूं असांजे दुश्मन जे दर ते वेठो आहीं। दिलावर इहा तोखे जल्द ख़बर पइजी वेंदी त मां बहादुर जो केतिरो सॼण आहियां। त पोइ ॿुधाए त बहादुर किथे आहे? बहादुर पाण तव्हां ॿिन्हिनि खे झंग ऐं झर में ॻोल्हे रहियो आहे। हुन जे अंदर में इंतकाम जी बाह बबड़ करे ॿरे रही आहे। सुठो अथव त हितां भॼी वञो, न त बहादुर पीउ जे पलांद में तव्हां ॿिन्हिनि खे मारे छॾींदो। त पोइ ॿुधाई छो नथो? हाशिम मूंखे का बि ख़बर कान्हे का। भला इहा त ख़बर हूंदई न भाउ हाशिम जे ॿारनि खे केरु अगवा करे वियो आहे? न दिलावर, बहादुर पाण ससी खे झर झंग में ॻोल्हे रहियो आहे। हाशिम भाउ ये पंहिंजो पाण खे मुड़ुस माण्हू थो सम्झे। हे बिना मोचड़नि जे कुझु बि कोन ॿुधाईंदो। छा कंदो तव्हां मूंखे? हा छा कंदो? हाशिम धक न हणिजे, धक न हणिजे हाशिम। मूंखे साख वठ त मूंखे का ख़बर कान्हे का। त पोइ बहादुर खे चई छॾिजांइ त पंहिंजे लाइ कफन वठी रखे। छो त तमामु जल्द असां उन जा महिमान थींदासीं। अच दिलावर। अनवर खान खैर ताहे? अॼु वधीक रोमांटिक थी विया आहियो। छा करियां फिरदौस बेगम, तुंहिंजो नालो ई अहिड़ो आहे जो तुंहिंजे वजूद जे आसपास अचण सां मूंखे सुकून मिलंदो आहे। छो त तूं मुंहिंजी फिरदौस आहीं, अनवर जी फिरदौस। अच्छा अॼु भला इहा प्यार जी रिश्वत छो पई ॾिनी वञे? छाकाणि त फिरदौस कॾहिं बि कंहिं हिक जी नथी थी सघे। फिरदौस जा हक़दार त अलाए एतिरा इंसान हूंदा। अनवर खान ही तव्हां छा था चओ? मां तव्हांजी ज़ाल फिरदौस आहियां जेका सिर्फ़ तव्हांजी आहे। अड़े मूं त मज़ाक पे कई, तव्हां एॾा परेशान थी आहियो। अहिड़ी मज़ाक न कंदा कयो, किथे मुंहिंजी दिलि न बीह वञे। जेकॾहिं तूं साफ़ आहीं त पोइ डिॼी छो थी फिरदौस? अनवर खान ही तव्हांखे छा थी वियो आहे? तव्हां छा पिया चओ? कमाल आहे फिरदौस बेगम, तूं त सफ़ा संजीदा थी वई आहीं। आऊं मज़ाक पियो करियां। हाणे मूड ठीकु कर, वञ मुंहिंजे लाइ चांहि ठाहे अच त गॾिजी पियूं। अच्छा ये उहे कुत्ता आहिनि जंहिंजे लाइ चवनि था त ही कुत्ता रेस बंगुल खान जे कुतनि खां भला कुत्ता मुंहिंजे ॾेंभू ऐं चेलाटे खां बि तेज़ आहिनि। किथे आहे रेस इसा खान? उहो त शहर वियो आहे ॿिज भाइण लाइ। तुंहिंजे रेस खे इहा ख़बर नाहे त मां ज़मींदार न शिकारी बि चोट जो आहियां। अरे हेॾे
मूंखे कुतनि जे नस्ल जी एतिरी ख़बर आहे जो मां कुता ॾिसी सुञाणे सघां थो त कहिड़े नस्ल जा कुता आहिनि। दिलबर रेस इसहाक धमकियूं ॾेई मोकिलियूं आहिनि त मुंहिंजे कुतनि जहिड़ा कुता हिन तरह में कंहिंजा बि न आहिनि। अरे यार, जे हिन जा कुता मुंहिंजे ॾेंभूं ई चेलाटे खां ज़ोर भला आहिनि त पोइ मां पंहिंजे पाण खे बंदूक हणी मारे छॾियां, ॿियो छा कयां? रेस बंगुल खान वॾेरो इसहाक बि शिकारी आहे, पर तुंहिंजे जोड़ सां हिन जो जोड़ न मिलंदो। न रेस, तुंहिंजा कुता ज़ोर आहिनि। रेस इसहाक हरू भरू ज़ोरावरी पियो करे त पोइ असां ज़ोरावरी कंदासीं। अरे हेॾे ॾिसो छा था, काहियो कुता, तव्हांखे केरु कोन रोकींदो। ॾिसो छा था, काहियो, ॾिसां त केरु थो विच में अचे, दुफ करे छॾियां हुनखे बि। मूंखे छा था ॾिसो, छोड़ो कुता। हाज़ुर रेस। ॿुध, वॾेरे साह खे ॿुधाए छॾिजांइ त बंगुल खान आयो हो। शुक्र कर त रुॻो कुता काहे अथई, न त तुंहिंजी सभु मेहूं बि काहे वञाया। हाणे ज़ोरावरी त ज़ोरावरी, हाणे वरी तुंहिंजो रेस थो चवे त मां वॾो शिकारी न आहियां। ॿुधा जांसि। सूबेदार साहब, हाशिम वारनि जी वञे थी दादागिरी वधंदी, एवज़े में असां उथी पियासीं न त वॾो नुक़सान थींदो। हाँ हाजी साहब, अवां जे सब्र में अवां खे फ़ाइदो मिलंदो। मां मञा थो दिलावर ऐं हाशिम वारा लिकी लिकी अचनि था ऐं वञनि था ऐं पुलिस जी पकड़ में नथा अचनि। ऐं जॾहिं बि हाशिम ऐं दिलावर खे कानून जी ज़ंजीर हथनि में पई न, पोइ सज़ा खां बचण जो को बि रस्तो कोन अथनि। सज़ा जो रस्तो बहादुर बि हुननि जे लाइ ॻोल्हे रहियो आहे। हाशिम ऐं दिलावर हथ अची विया न, सम्झंदो फट मरी आहे। हाजी साहब, तव्हां वरी बि ढेरे ॾांहुं पिया सोचो। हाणे पलांदनि जा ॾींहं न आहिनि। मुंहिंजो चयो मञो, हुननि खे छॾियो त हू किथे ठानी का थी वेहनि ऐं असांखे खुड़क पए। पोइ ॾिस मज़ो, हिननि खे मां कीअं थो टंगियां। सूबेदार साहब, मां त खणी मञी वञा, पर बहादुर कोन मञींदो। रेस दरिया खान खे जिन बि मारियो आहे न, उहे बि मरंदा। बहादुर जे अखियुनि में फलांद जो रत तरी आयो आहे, उन खे मां रोके नथो सघां। हाजी साहब, मां एसपी साहब जे हुकुम ते अवां खे झेड़े करण खां मनो करण आयो आहियां। जेकॾहिं मुंहिंजो चयो न कंदो ऐं झेड़ो कंदो त ॾोह जा ज़िम्मेवार अव्हां बि थींदो। सूबेदार साहब, इहे कोर्टूं ऐं कचहरियूं असां बि ॾिठियूं आहिनि। मां कोशिशि कंदुसि त बहादुर खे हिन रस्ते खां हटायां। जेकॾहिं बहादुर मुड़ियो त ठीकु आहे, न त हुनजी मर्ज़ी। हाँ हाजी साहब, मां ख़ासि करे बहादुर ॾे आयो हुयुसि, पर जेकॾहिं हू न आहे त तव्हां मुंहिंजो न्यापो ॾिजो त हू उॿारो न थिए ऐं फ़िलहाल पलांद न करे। ऐं जेकॾहिं पलांद कयाई ऐं हुन धुर खां को मरी पियो त पोइ साॻी सज़ा बहादुर लाइ बि हूंदी। सूबेदार साहब, मां सम्झां थो त तव्हां चाहियो था त असांजे तरफ़ खां हथियार न हले, पर झेड़नि जा मुंहं भरंदे हूंदा आहिनि। कोशिशि कबी झेड़े खे टारण जी। चरियो त ठीकु आहे, न त अलाह तो हार। ठीकु आहे हाजी साहब, मां हाणे इजाज़त थो वठां। अलाह कंदो त अमुन थींदो ऐं मूंखे उमेद आहे मामा साईं, दिलावर ऐं हाशिम ॻोठ ॾांहुं नज़र नथा अचनि। हाणे जेके हाशिमान जा ॿार अॻुवा थिया न, शाह ज़मान उहे वापसि न कराए सघे। लॻे थो त हाशिम उन ॻाल्हि जे करे हिन सां कावड़ियो। हा मामा साईं, शाह ज़मान ॼणो इन मामले ते हुननि तां हथ ई खणी वियो आहे। हफ़्ते तो इलाज लाइ शहर जूं इस्पतालूं जाचींदो। शामिर इलाज जो मिड़ई बहानो थो करे।
हाणे शाह ज़मान अकेलो थी पियो आहे, उनखे बि वसण खपे। ॻाल्हाइण वारो केर जो न हूंदुसि, पोइ कराची न भॼंदो त काॾे वेंदो? दिलावर, दुश्मन जी दुश्मनीअ जो दंग हाणे वधंदो थो वञे। अॻे सिर्फ़ हिक धुर सां जहिड़ो हो, हाणे ॿी धुर बचे घाटे में लॻी आहे। पीर करामत जा असां 2 माण्हू मारिया, हू बि त असां खां पलांद कंदो न। हाशिम बा सिर तां सांगो लाए जेल में भगासीं त वरी नओं इम्तिहान साम्हूं अची वियो। ख़बर न आहे त कुदरत असां खां हिक इम्तिहान जे पोयां ॿियो इम्तिहान छो पई वठे। दिलावर, कुदरत जी तरफ़ां जेको लिखियल हूंदो उहो त लोड़बो। पर किथे ईअं न थी जो असां पंहिंजे घर भातियुनि खां परे हुजऊं। ऐं मौत जो राकास असांजो रूह परवाज़ कयूं हलियो वञे। हाशिम बा जेकॾहिं लिखे जी लोड़ बि समझी थो त पोइ मौत कहिड़ी महिल ऐं किथे अचणो आहे, इहो बि कुदरत जो फ़ैसिलो हूंदो जेको असांखे मञणो पवंदो। अॼुकल्ह पाण सां हाशिम वारो यार सेंदाद तो खणी घुमंदो वञे। हाणे वक़्तु आयो त ॾिसंदासीं। फिलहाल तूं तयारी कर, ॿियूं शाह ज़मान खे साटो। शमीर, कुकड़ ते जॾहिं पाणी पवंदो आहे न, उहो पंहिंजी कुंड वठंदो आहे। शाह ज़मान बि सम्झ कुकड़ ते ॼण पाणी पियल आहे। अलाह करे वञी हथ था विझूंसि गिचीअ में। हा मामा, हाणे इहा ई सिटी अथमि। तॾहिं त मिल्कियत मिलंदी, न त काॾे मिलंदी मिल्कियत। दिलावर, अलाए छो मायूसी जा ककर मुझे वेझो ईंदा था वञनि। शायद इन्हे करे जो असां मुसलसिल दुश्मनीअ जे वर चढ़ियल आहियूं। असांजी ज़िंदगी दर्द जो दास्तान बणिजी वई आहे। मोहब्बत पाए मन में रंडा रोड़िया जिन, तन जो सराफियल अण तोरियो ये ॻाल्हि। हाशिम बा असां अॻिबासीं, असां बेगुनाहनि जे हाव ते मुंग न आहिनि ॾरिया। माण्हुनि असां लाइ मुसीबतूं पैदा कयूं आहिनि। मुंहिंजो खानदान उजड़ी वियो, तुंहिंजो वलर विछड़ी वियो, कोई बि असां हिम्मत न आहे हारी। हा दिलावर, तू सही थो चईं। हिक ॿिए जूं आसीसूं ऐं आथतूं अॼु ताईं सहारो ॾींदियूं थियूं, न त ही जेको वैराग वधियो आहे न, घणा ॾींहं अॻु हिन जहान में न हुजऊं। अलाए छो अॼु इन दर्दनि जे केस में काहे पियो आहे। अलाए छो इहा ॻाल्हि मुंहिंजे ज़हन में आई आहे। दिलावर, असां हीरा न आहियूं, बीणा आहियूं, बीणा। बहादुरीअ जो सबक असां बचपन खां वठी सिखियो आहे। असां बुज़दिलीअ जे भरिसां बि न आहियूं गुज़रिया कॾहिं। हा हाशिम बा, ख़ुदा कंदो त तोखे तुंहिंजा घर भाती ज़रूर मिली। इंशाअल्लाह। हाशिम बा, हल तली हाणे मानी गबो। हा
हाल ही कोन थई मामा साईं, हाल ही कोन। जंहिं दुश्मन खे मां दर दर ॻोल्हींदो पियो वतां, उहे दुश्मन मुंहिंजे दर तां ज़िंदा वापस मोटी हलिया विया। हैफ़ अथई मामा, हैफ़ अथई। बहादुर बच्चा, वो अचानक आया, खबर ही कान पई। मामा साईं, तूं उन्हनि जो पीछो त करी आहे न। रुगो इहा त ख़बर पए हा त इहे हाशिम ऐं दिलावर वारा रहनि किथे था। काश मामा साईं मां हिते हुजां हा। शुक्र कर बहादुर बच्चा, शुक्र कर जो तूं हिते कोन हुए। जेकॾहिं तूं हिते हुजी हा न त हू तोखे बि मारे छॾींदा। बहादुर खान के ये फाड़िया था मारन। मामा साईं, मूंखे इन हाशिम ऐं दिलावर जो पेरो खणणो पवंदो। ख़बर न आहे त इहे जानू ऐं जलाल किरां विया। बहादुर बच्चा, हाणे त इहा ख़बर पइजी वई आहे त हाशिम ऐं दिलावर हिते ई आहिनि। जांच कंदे न त लभी पवंदा। ठीकु आहे मामा साईं, मां वञी जांच कयां थो त इहे ॿई उहा किथे वञी लिकिया आहिनि।